बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अऊज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन व आलिहि तय्यबीन अत्ताहिरीन अल मासूमीन। अम्मा बाद। मुअज़्ज़िज़ सामीईन व नाज़रीन इकराम, मोहब्बत अहले बैत जे उन्वान सां उन्ही नशस्त में मक़ाम मुहिबान आले मोहम्मद के बयान कंदे इमाम हसन असगरी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जे हिकु कौल जी तरफ़ हलंदासीं त इमाम फरमाइनि था, मन अदमना मोहब्बतना अहलिल बैत फ़तहल्लाहु अज़्ज़ व जल्ल लहू मिनल जन्नति समानियत अबवाबिन। जेको शख़्स असां पंजतनि सां, असां चोॾहनि सां मोहब्बत थो रखे, जेको आले मोहम्मद जी मोहब्बत खे पंहिंजे दिलि में रखे थो, अल्लाह ताला जन्नत जे 8 ई दरवाज़नि खे उन शख़्स जे लाइ खोले थो छॾे। व उबाहू जमीउहा युदखिलु मिम्मा शाअ मिन्हा। ऐं अल्लाह ताला जन्नत जे सभिनी ई दरवाज़नि खे उन जे लाइ मुबाह करार थो ॾेई छॾे। युदखिलु फ़ीहा मिम्मा शाअ मिन्हा। जंहिं दरवाज़े मंझां मुहिब आले मोहम्मद चाहे उन दर मंझां जन्नत में दाख़िल थी सघे थो। वकुल्लु अबवाबिल जन्नान युनादी अलम तदखिलनी अलम तखससनी मिन बैनहा। ऐं उन ॾींहं ते जंहिं ॾींहुं मुहिबान आले मोहम्मद जन्नत में वेंदा हूंदा, हर बाब यानी हर दरवाज़ो निदा ॾींदे पुकारींदे चवंदो त छा तूं मूं मंझां दाख़िल न थींदे। यानी हर दरवाज़ो जन्नत जो मुहिब आले मोहम्मद खे पुकारे करे चवंदो त तूं इहा फ़ज़ीलत, इहो शर्फ़ मूंखे ॾे, तूं हिन दरवाज़े मूं मंझां गुज़री वञ। मक़ाम मुहिबान आले मोहम्मद के नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन बयान कंदे फरमाइनि था, मन अक़ाम फ़राइज़ अल्लाह व अजतनिब मुहारिम अल्लाह व अहसनल विलाया li अहलिल बैत व तबर्रा मन आदा अल्लाह अज़्ज़ व जल्ल फलयुदखिल मिन अय्यि बाबिन शाअ अबवाबिल जन्नति समानिया। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमाइनि था, जेको शख़्स अल्लाह जे तमामु फ़राइज़ खे अंजाम ॾिए थो ऐं उन्हनि फ़इलनि खां परहेज़ थो करे जिन्हनि खे अल्लाह ताला उन ते हराम करार ॾिनो आहे, यानी तमामु वाजिबात खे अंजाम ॾिए थो ऐं तमामु हराम फ़इलनि खे तर्क करे थो। व अहसनल विलायत li अहले बैत नबी ला। ऐं अल्लाह जे नबी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आल जी विलायत ऐं मोहब्बत उन जे दिलि में अहसन विलायत आहे, यानी उन्हनि जी इताअत व इत्तबा सां गॾु मोहब्बत अथसि। व तबर्रा मिन आदा अल्लाह। ऐं अल्लाह ऐं अहले बैत जे दुश्मननि ते तबर्रो कंदो रहंदो आहे त फल युदखिल मिन अय्यि बाबिन अबवाबिल जन्नति समानिया मन शाअ। पोइ उहो दाख़िल थी वञे जन्नत जे 8 दरवाज़नि मंझां कंहिं बि दरवाज़े मां दाख़िल थी सघे थो जन्नत में। मक़ाम मुहिबान आले बैत खे बयानु कंदे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमाइनि था, मन अहब्ब अलियन इस्तग़फ़रत लहुल मलाइका। जेको शख़्स अली सां मुहबत थो करे त उन शख़्स जे लाइ अल्लाह जा मलाइक मग़फ़िरत कंदा आहिनि। सुभान अल्लाह, केॾो बुलंद ऐं बालातर मर्तबो आहे मुहिबान अली इब्न अबी तालिब ऐं मुहिबान आले मोहम्मद जो उन जे लाइ अल्लाह जा मलाइक मग़फ़िरत घुरंदा रहंदा आहिनि। वफ़ोतिहत लहू अबवाबिल जन्नति समानिया। ऐं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमाइनि था, जेको मुंहिंजी आल सां मुहबत थो करे उन जे लाइ जन्नत जा 8 ई दरवाज़ा खोलिया था वञनि। युदखिलुहा मिन अय्यि बाबिन शाअ। पोइ मर्ज़ी जो मालिक आहे, जंहिं दरवाज़े मां दिलि चाहेसि उन मां जन्नत में दाख़िल थी वञे। ही मक़ाम आहे मुहिब अहले बैत जो, मुहिबान आले मोहम्मद जो अल्लाह जा मलाइक मुहिबान आले मोहम्मद जे लाइ मग़फ़िरत बि कंदा आहिनि ऐं जन्नत जा तमामु दरवाज़ा मुहिबान आले मोहम्मद जे लाइ खोलिया वेंदा, जंहिं मां चाहे उहो दाख़िल थी सघे थो। उहो मुहिब जेको पंहिंजी पूरी ज़िंदगी अहले बैत जी इताअत व इत्तबा में गुज़ारे ऐं उन्हनि जे
अमर जे लाइ वक़्फ़ करे छॾे त उन्हनि जे लाइ इहो मक़ामी मर्तबो थी थो वञे। ख़ुदावंद मुताल खां दुआ आहे त असांखे बि आले मुहम्मद जी इताअत व इतबा करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं उन्हनि जे हर हुकुम ते लब्बैक चवण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।